राउंड के, देख सकत हो यहाँ पे। तगड़ा जुगाड़ रे भाई, ये पहली बार देखे मिला ऐसा जुगाड़। पंचायत बोरसी के सरपंच श्रीमती साधना साहू, है ना, आज हमर गांव में पोरा के अवसर में सब, मतलब, प्रथम बार घुड़सवारी अउ बैलगाड़ी के कार्यक्रम रखे गे हे, जेमा अत्यंत हर्ष होथे, है ना, काबर कि ये वो जो कार्यक्रम है ना, आसपास के गांव में अभी तक के नहीं होए हे, जेन कार्यक्रम हमर गांव काबर कि जानवर दौड़त हे, जानवर घोड़ा हे, तो कोई भी तरफ जा सकथे। यहाँ देखा, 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 यहाँ दे। त राम राम, जय जोहार संगवारी हो। सीजी टेक व्लॉग के नए वीडियो में आप मन के स्वागत है। और कि मोर मन श्री राम और छत्तीसगढ़ के लोक संस्कृति दिखाने बताना है हमार काम। वीडियो देखइया ला 30 के डाले हुए प्रणाम। त आवा संगवारी हो, आज पोरा तिहार है, पोरा तिहार में संगवारी आप मन दिखाबो ग्राम बोरसी मुरमुंदा, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ में। आज बइला अउ संग म घोड़ा मन के आज रेस होने वाला है, जेला आप मन दिखाबो। तो पूरा वीडियो में बने रहा, आप मन सबो चीज ला दिखाथन। चला संगवारी हो, हमन देख सकत हो, अतना झन संगवारी हमन बहुत दूर से देखे बर आहन, काबर के हमन इसने पहली बार देखत हन नहीं। अउ तुमन देख रहे हो कि नहीं देखे? अउ नहीं देखे हन कभू। पहली बार देखे ला? हाँ। पहली भाई बार नहीं, पहली बार आयन भाई, पहली बार। मोरो पहली बार हे गा। तो देखना है ना? पहली बार, पहली बार। कितना मन आधा बार। आधा बार। कितना मन करत है अभी देखे के? अब भाई, मतलब, ऐसा लगत ना कि का होई, मतलब, एक दूसरे ऊपर चढ़ जाई का बइला मन, घोड़ा मन, हाँ। कि गिर जाई अपट के, मतलब, बहुत मनोरंजन होने वाला है, बने रहो बारिश वीडियो। वारिश होए है ना, ओकर वजह से जमीन थोड़ा फिसलौल हो गया था, देखथन मजा ही। तो आप मन वीडियो में बना रहा, बहुत मजा आने वाला है, काबर कि पानी बरसात के दिन है, पानी रही रही के गिरत हे, तेकर सेती काम में थोड़ा सा लेट होवत हे। आवा संगवारी हो, आप मन से बात कराबो, जोन बइला वाला मन के मालिक है, ओकर से जानबो कि मन ह एला कतना दिन सिखोथे अउ कैसे मन ह दौड़ाए बर लाथे। तो आप जम्मो झन ला जय जोहार है। तो भैया, आप मन ह अपन नाम बताओ, अपन कहाँ से आहुल बताओ। मैं ग्राम पंचायत मलपुरी खुर्द मोर निवास हरे और अहिवारा विधानसभा क्षेत्र के रहने वाला हरव। और हमर मन के जो पारंपरिक जो धरोहर है, ओला संजो के रखे के कारण से हमन ये कार्यक्रम आयोजित करे गे हन, बैलगाड़ी दौड़ और घोड़ा गाड़ी दौड़। हमन चाहत हन कि भविष्य में जो विलुप्त होके कगार में है हमर, ओला हमन संजो के रखना है। और जो हमर पारंपरिक के जो छत्तीसगढ़ के पारंपरिक है, ओला संजो के रखे कारण से ये कार्यक्रम आयोजित करे गे हन। पोला पर्व के उपलक्ष्य में ग्राम पंचायत बोरसी में सरपंच एवं पंचगण के तरफ से ये कार्यक्रम आयोजित होए गे हे और हम चाहत हन कि कार्यक्रम संपन्न होए भव्य रूप से और ये कार्यक्रम ला आगे भी बढ़ाबो। ये पहला साल है, प्रथम साल है, आने वाला साल में ये कार्यक्रम ला भव्य रूप से रखबो। तो आप मन ला दिखात हन यहाँ घोड़ा दौड़, गाड़ी बइला के दौड़, साथ में आदमी मन के दौड़, अलकरहा टाइप के भी कंपटीशन है दोनों झन के बीच में। दूसरा प्रतिभागी भाई, ये देख सकते हैं, दोनों झन अभी आप मन ला दिखाई जबरदस्त खेल। वाह दादा, भाई कैसे लगी ताली बजानी यार? ऐसे एक नंबर। अभी ना नवा नवा अभी वो दिखाई तो मतलब। चल भाई, दूसरा ये भाई दिखाई। चल भाई, अब तोर बारी अब। सैमसंग मोबाइल देख ना। वाह, देख सकते हो, हाँ, देख। हाँ, इसने ताली बजा कर आए हैं। ये टाइम पास है, टाइम पास है। हाँ, बादशाह देख सकते, बड़े बड़े चुंदी वाला भाई अभी दिखाई आप मन ला, ये देख सकता, लइका मन देखे बर बेसब्री से इंतजार करत हे, देख सकता अभी। भाई, तो देखथन यहाँ कैसे कूद पाथे कि नहीं कूद पाथे, देख सकता अभी सोच विचार करत हे। वो हाथ लगा दी छलांग। भाई, भाई, ताली, भाई, ताली, एक नंबर यार। तो कैसे कर लेथो यार, इसने कैसे, सुन दो, सुन दो, सुन दो, ऐसे कैसे कूद लेथो यार तुमन? यार, बचपन से करत हन भाई। हाँ, बचपन से सीखे हो कहाँ से, देख सकता। हाँ, देख सकता अभी प्रियांश भाई अभी हाथ में चलने वाला है। तिरित साहू, तिरित, तिरित। हाँ, देखा, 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 हाँ, दे। अरे, बहुत दुले रेंग भाई, अरे दादा रे, देख सकता है ये दे। दिल खुश हो गया लइका मन के, तभे ताली बजावत हे। अबे भाई दिखाई, देख सकता है दे। ये देख, गिर गए। अब दूसरी प्रयास। हाँ, तो देखा, देखा, देखा दे। तगड़ा टाइप के देख सकता है, लइका मन खुश होके ताली बजावत हे। तो आप देख सकता हो अभी पुशअप मारने वाले लगत हे। 53 किलो ला देख सकता हो बैठा के भी पुशअप मारत हे, देख सकते हो, यहाँ देख सकते हो। एक मारते हैं, एक, दो, देखते हैं, तीन, चार, पाँच और छः। देख सकते हैं, पूरा मजा लेवत बैठे थे ना, पूरा देख सकते हो, हाँ दे, तगड़ा स्टंट चलत हे एक बार। लग चुके हैं यहाँ गाड़ी बइला के दौड़ अउ घोड़ा के दौड़ देखे बर। देख सकते हो, छाता लेके दौड़े हे, तो एक आवाज देखइया मन के देख सकते हो, कितना भीड़ लगे हे। और सब झन ला दिखाऊं तो देख सकत हो कैसन अभी छत्ता तोड़ के बैठे, काबर के पानी झमाझम गिरत हे। मैं आप मन ला दिखात हंव, देख सकत हो यहाँ दे। तिरपाल। और तिरपाल के जुगाड़ ला तो देख कर दादा, तगड़ा जुगाड़ हे यहाँ, देख सकत हो। तो ऐसा जुगाड़ लगा के सब अभी पोरा तिहार मा सुग्घर बैला गाड़ी एती देख सकत हो, अभी तैयार हे दौड़े बर। तो अभी दौड़ने वाला हे, देखना हे बस, अभी पानी हे तो कुछ छोड़ते नहीं हे, का बात हे। देख सकत हो। ओ! ले ले, जूम करके ले, जूम करके ले। ले ले, ले ले, जूम करके ले ले। ओ, हाथ दे, तगड़ा। वाह, पब्लिक मन के हालत खराब कर दिस, बैला तो चमका दिस। खतरनाक हे भाई, ये बैला तो चमकत लगत हे। देखो भैया, कहाँ कहाँ से देख सकत हो, बैला मन गते गते दौड़े लेवत हे। वहाँ दे, वहाँ दे, ठाए, ठाए, ए, निकल गया भैया। ओ, ओ, ए, तगड़ा। तगड़ा टाइप के देख सकत हो, बिक्कट दौड़त रहे भैया। और के देख सकत हो यहाँ दे। पीछे जल्दी कूद, पीछे, चंदा। ए, पीछे जा, पीछे जा, अरे यार। भैया मन सन मिलत हन, एकरे गाँव आके कैसे लगत हे? बहुत बढ़िया। मजा आवत कि नहीं आते? बहुत, बहुत एक नंबर दौड़त भाई, मजा आ गई। तो पहली बार हे ना भैया? बहुत पहली बार, यहाँ पहली बार हे। हाँ। बोरसी गाँव के सौभाग्य हे, एकर गाँव में इतना सुंदर कार्यक्रम होवत हे। तो हमन भी देखे बर आना, दिखाए बर। ये बॉडीगार्ड। बनाते बनाना। तो अब आगे संगवारी हो, घोड़ा दौड़ देख सकत हो, हदे तकतिक तकतिक चलत हे। काबर कि जानवर दौड़त हे, जानवर घोड़ा हे, तो कोई भी तरफ जा सकत हे। आपसे निवेदन है कि दूर खड़े होकर के बहुत अच्छा है यहाँ गांव बोरसी में बहुत अच्छा कार्यक्रम करे जाथे गांव सरपंच द्वारा। अउ मैं यही कहूँ कि हमर जो संस्कृति है छत्तीसगढ़ के, हाँ, हाँ। ओला आज कहीं ना कहीं विलुप्त होत रहिस हे, ओला आज के युवा साथी मन जगाए के काम करे थे। बहिनी मन हे, ओकरा से पूछबो मन ला कैसे लगत हे, पहली बार होत हे गाँव में, तो कैसे लगत आप मन ला? एकदम बहुत बढ़िया, एक नंबर लगत हे। पहली बार होत हमर गाँव में घोड़ा दौड़ अउ बैला दौड़ होत हे, बहुत अच्छा, बहुत खुशी के माहौल हे। अब बोलो आप। बोलो, कुछ बोलो। हाँ भैया, नहीं मैं कैसे लगा दीदी, कैसे लगा दीदी? बहुत अच्छा लगा, बहुत बढ़िया लगा। लेकिन हर साल होना चाहिए कि नहीं होना? नहीं, हर साल होना चाहिए। है ना? हाँ। अउ कोनो कुछ बोलो? तो सबो झन से देखत हा, बढ़िया खुशी से अपन दिखात हे ना मन हा। पूरा दीदी महतारी जेमन आप मन ला दिखात रहेन कि पानी गिरत म तको एकदम छाता उता लेके पूरा आप मन ला दिखात रहेन। आप मन देखत हा, देख सकत हा, लइका मन तको भी दौड़ में भाग ले हवय, देख सकत हा, घोड़ा सवारी करते हुए देख सकत हा, दो झन लइका हे, नान नान हे, तुमन देख सकत हा, घोड़सवारी करे हे अउ कुदावत हे, देख सकत हा, कैसे देख सकत हा भैया, का होही, देख सकत हा दादा, नान नान लइका हे, ज्यादा उम्र के नहीं हे। वहा दे, वहा दे। तो आवा यहाँ दीदी मन से, ओकर से गोठियाबो, ओकर से बात करबो, वाला कैसे लगत हे? तो जय जोहार दीदी, आप मन ला। जय जोहार। कैसे लगत हे? बढ़िया लगत हे। ऐसा हर साल होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए। ये पहली बार है नहीं? हाँ, ये पहली बार है। तुम्हारा कैसे लगत हे? अच्छा, अच्छा। अच्छा लगत हे? हाँ। अउ बात करथन एती दीदी मन हे, महतारी मन से, ओकर मन से जाने के प्रयास करबो कि मन ला कैसे लगत हे। कैसे लगत हे दीदी, ये कार्यक्रम होथे ना? बढ़िया लगत हे, बढ़िया लगत हे। अउ कभू देखे रहे हो कि नहीं देखे? नहीं, नहीं देखे हन, हमर गाँव में वही पहली होइस हे, अउ बाहर में भी नहीं देखे रहे। हाँ। अच्छा लगत नहीं? अच्छा लगत हे। कैसे लगत दीदी आप मन ला? हाँ, अच्छा लगत, बहुत अच्छा लगत। अउ देखे रहे हो कि नहीं देखे रहे? नहीं देखे रहे, पहली बार देखत हन। हर साल होना चाहिए नहीं? हाँ। तो देख सकते हो, सबो झन के कहना है कि अच्छा लगत हे। अउ बात करे के प्रयास करबो। आप मन बताओ, आप मन ला कैसे लगत हे? बहुत अच्छा, हमर गाँव के प्रदर्शन होत हे, अच्छा लगत हे। ये रीता के तीजा हवा? तीजा हन भैया। तीजा है ना? हाँ। तो पहली बार देखे नहीं, तो ये नहीं? हाँ, पहली बार देखे हन, हाँ। बने लगत नहीं? बहुत अच्छा। अउ दीदी अपन? हाँ भैया, बहुत अच्छा लगत हे, बहुत पहली बार होत हमर गाँव में यहाँ बोरसी में। हाँ, हाँ। कैसे लगत हे, बताओ। बहुत अच्छा लगिस भैया, हमर गाँव में मतलब घोड़ा दौड़ होइस हे, बैल दौड़ होइस हे, तो बहुत अच्छा लगिस। हर साल होना चाहिए कि नहीं होना चाहिए? हर साल होना चाहिए। अब ऐसा जो कार्यक्रम होथे, ओकर से हमर संस्कृति बचथे नहीं? हाँ, संस्कृति, छत्तीसगढ़ का संस्कृति के आगे बढ़ना चाहिए। हाँ, बहुत अच्छा लगिस हे, धन्यवाद। आप मन बताओ। आप सबो झन ला पोला तिहार के हार्दिक शुभकामनाएं। हमर गाँव बहुत अच्छा लगिस हे, का हमर संस्कृति हरे, हमर छत्तीसगढ़ के। धन्यवाद। ठीक है, तो देख सकता हो, छत्तीसगढ़ के संस्कृति ला बचाए बर यहाँ बोरसी ग्राम में बहुत सुघर कार्यक्रम करा जाथे। देखो तो दीदी मन तको एक से पूछे के प्रयास करो, कैसे लगा दीदी आप मन? बहुत अच्छा लगिस, पोला तिहार के बहुत सांस्कृतिक कार्यक्रम बहुत अच्छा लगिस। पोरा पोरा के आगे कि नहीं? आगे नहीं सब। तो आप मन ला अभी बात करबो हमर यहाँ के गांव के सरपंच महोदया से। तो आप मन अपन परिचय दो दीदी, अउ बताओ ये आयोजन के बारे में। जय जोहार आप मन ला। जय जोहार भैया। मैं ग्राम पंचायत बोरसी के सरपंच श्रीमती साधना साहू, है ना। आज हमर गांव में पोला के अवसर में, पोरा के अवसर में सब, मतलब, प्रथम बार घोड़सवारी अउ बैलगाड़ी के कार्यक्रम रखे गे हे, जेमा अत्यंत हर्ष होथे, है ना, काबर कि ये वो जो कार्यक्रम है ना, आसपास के गांव में अभी तक के नहीं होए हे, जेन कार्यक्रम हमर गांव में होवत हेवय। अउ इस कार्यक्रम में, मतलब, सहभागिता कहा जाए तो इंद्रदेव के भी रहिस हे, जेमा अतना इंद्रदेव के बरसाते हुए भी लोगन मन के उत्साह अउ भीड़ अतेक हेवय भैया, जेमा आप मन देख सकत हेवय, है ना? हाँ, दिखत हे। जेमा हमन ला बहुत ही अच्छा लगत हे अउ बहुत ही, मैं अपन व्यक्त नहीं कर सकत अपन भाव ला। हाँ, हाँ। बस। मतलब, ये कार्यक्रम के आयोजन करे के कैसे गांव कर पाइस हे? सबसे पहली तो हमर युवा पीढ़ी, जेन ह हमर हर काम में हमन ला सहयोग देथे, कुछ भी काम के रूपरेखा बनाथे कि हम ये काम ला करबो, हमर तक वो पहुंचाथे, हम ओकर बिल्कुल मान और सम्मान करथन ओकर कार्यक्रम के, और ओकर हर कार्यक्रम में अपन सहयोग देथन। हमर पंचायत बॉडी, हमर पंचगण, सबके सब, और हमर गांव के जो सियान हे, ओकर मन के भी हमन ला अति सहयोग मिलथे, और अनंत मिलते ही रही, अपन ला आशा हवय। तो आवा हमन बात करथन यहाँ के गुरुजी, जेन ह सुंदर आयोजन में भागीदारी करे हे, तो ओकर के बात सुनबो, ओकर से जाने के प्रयास करबो, कतना सुंदर आयोजन के बारे में बताही। आप मन ला जय जोहार सर। जय जोहार संगवारी हो, सबला मोर सादर प्रणाम हे, निवेदन सबला। आज के आयोजन पोला तिहार के शुभ अवसर में हमर जेन संस्कृति छत्तीसगढ़ के पोला तिहार के दिन रहय, पूर्व में हमर सियान मन बहुत सुंदर अपन जानवर ला, अपन बइला ला, जेन ओकर कृषि के यंत्र रहय, वो सब ला बहुत सुंदर ढंग से अपन खेती बाड़ी के बाद में सजा घर के वो पर्व के रूप में मनाए। वो चीज ह नंदावत रहिस हे। आज बहुत खुशी के बात है कि हमर ग्राम पंचायत बोरसी के सरपंच महोदया, पंचगण और ग्रामवासी के सियान मन के सहयोग से ये कार्यक्रम ला आयोजित करे गिस। जे बहुत अच्छा अवसर है, जेन हमर नान्हे लइका, जे मन ला ये संस्कृति के बारे में जानकारी नहीं रहिस हे, आज के युवा पीढ़ी मन ह सिर्फ जोन है बैलगाड़ी ला नहीं जान करके वो अपन बाइक, मोटर कार अउ दुनिया भर के मोबाइल गेम में व्यस्त रहिथे। वो लइका मन ह वो सबसे निकल करके आज हमर ग्राम के एक कार्यक्रम में हमर संस्कृति ला, मतलब, जाने के अवसर प्रदान होइस ओमन ला, तो मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ हमर ग्राम पंचायत बोरसी के पदाधिकारी, सरपंच सहित ओकर पंचगण मन ला, ये गांव के सियान मन ला, जेमन ये संस्कृति ला जो है पुनर्जागृत करे बर अतका बड़े प्रयास करे हे। आप जतका भी युवा साथी हू, मतलब, बहुत बहुत धन्यवाद। आज लोगन ह पोरा ला भुला के पोला कहे के चालू कर दे हे, जो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति नो है, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के हिसाब से पोरा तिहार है, है ना? तो एमा पहली का है, बैल दौड़ होवय, है ना, बैला ला अच्छा से सजावय, जाता पोरा दौड़ होवय, कुर्सी दौड़ होवय, महिला मन के मस्त कार्यक्रम होवय, जे ह कहीं न कहीं रूप से लुप्त हो चुके हे, जेला ए माध्यम से कम से कम फिर से ओकर नवा रूप से जीवन उद्धार कहे जाए तो होवत हे। पहली तो मोर संगवारी भाई मन जे कार्यक्रम करे, ओकर बहुत बहुत धन्यवाद है कि अइसन कार्यक्रम करत जाए। एमा छत्तीसगढ़ के पारंपरिक त्योहार मन के बारे में पता चली। बहुत सारा खेल मन नंदा गे है, हमू मन ला पता नहीं, सियान मन बताथे तब पता चलथे, कभू डेढ़ में नारियल फेंक होय अउ कहीं कुछ कार्यक्रम होय। आज वो सब चीज नंदा गे हेबे, तो ओला धीरे धीरे हमर सरपंच महोदय है, पंच बॉडी में जो हेबे, पंचगण मन, सब झन मन कार्यक्रम मन ला करत हेबे। अउ आज बहुत अच्छा लगत हे। हमन हरेली भी मनाए रहेन, पोरा भी मनाथन, हर कार्यक्रम धीरे धीरे हमन मनाथन, ग्राम स्तर में, परिक्षेत्रीय स्तर में और राज्य स्तर में भी मनावत हन। तो मैं बहुत बहुत धन्यवाद अपन युवा साथी मन ला देवत हूँ, नशा पान ला त्याग के अपन मोबाइल में लइका मन ला छोड़ के बहुत सारा कार्यक्रम ला देखे बर आए हेबे, बहुत सारा कार्यक्रम ला करे बर आए हेबे, ओमा भाग भी लेवत हेबे और देखत भी हेबे। तो सबसे पहली तो ये सब कार्यक्रम ला करइया मन ला बहुत बहुत एक बार मैं पुनः धन्यवाद करत हूँ कि बहुत अच्छा कार्यक्रम करवाए हेबे। जय जोहार। तो धन्यवाद संगवारी हो, आप मन ला बहुत सुने अउ अपन बताओ, अपन कमेंट करके बताओ कि ये बोरसी गांव में कतना सुंदर हे पोरा तिहार ला मनाए गिस हे। अब जम्मो झन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई।